चल चल भैया घरे चल। सुननी है कि हौबा न संतोष पगला ओकरा राइडर मिलल बा दहेज में। सुनने सन तो रे बबगो कौना का राइडर मिलल बारे? गांव के सरपंच हो ना था रे कौना का क्या मिलता। चल चल भैया घरे चल। रे आओ से सुरती खा लो सन। चल वही तनी खा लेला चल चल घर के लोग जो भैया तो घर के लोग देख के आ चल खा लेला ना मन बे तो चल खा लिया। ए बॉय बैठा सन। चौकले का लाबा आय बैगन रे हमरा गाड़ में आंख बा कि आंख में गाड़ बा? बाप रे बुढ़वा बड़ा खाता। ए बाबू ये गौवा का रे न्यूरल लग जाई ए हम लाड़े जा तो न्यूरल लग जाई कि बिना देखा पूरा चला ना चुपचाप ए दादा हम चाल को से ना खाए। हां चल ठीक खोले से ना भाग जाए बस कहां भगवे घर में। चलिए बबुआ नु हाँ। तो और मिठाई खा ली हाँ। और पैकेट में लुकुआ में ठीक बा। ढेले जो ठीक बा हमनी के तोनियो धइले चलिए खा के और खइ जन हमनी के पैकेट लेके हां धोली जन चल जा हां ए काका ये गांव हो का न्यूरल लतियापुर अब आंख सराते नहीं तोरा हम काका लोग तनी। हां इतना जोर जवान आदमी के काका कहत री? ना दादा कहियो बात बतियावता मुंह में दांत होने के अपन खुरुल खुरुल औरत तो बड़ा ही बड़ा और कहत रह जा ना पानी उनको सही नहीं हो लतिया में गांव में कैसे सब बताते नहीं ये अरे साला बुढ़वा बड़ा बड़ी खतरनाक आदमी है हो साला खदरे कर लगा पाइना से लतियापुर आवा बुढ़वा तनी बड़ी हार्ड आदमी है साला बुढ़ ते साला है तना बेरा आ गई सरवा कौना बेरा ये सब देखे हमरा खेतो बाड़ी और जाए के बा जा हई कौन सरवा दौड़ला तरह से हो तो अब देखी। प्रणाम समझे जी पढ़ना इस साला बड़ा गांव खतरनाक बा न्यूरल लतियापुर तो खाली रेला से ना नु खाली खेदिया के छोड़ देले बड़ा सा आई बैठी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? एक लड़की बुलाई हाँ ना तो आपकी खोदा लाओ सन फिर मार के मुंगा दियो सन। हां चाचा हैप्पी सही कहता अब के खाली खेदर ले न कोले सब के बार रेलियो से ना मोरियो से बड़ा कस के फका जनिया तू पहले हमरा के रसगुल्ला खा के पैकेट में कस लिए दिया लगी ना तो बहुत रेलन तो समझी जल्दी से लड़की बुलाई देख के हम जाइया गांव बहुत खराब बा ओकरा बाद देखा देखी हुई। ठीक बा मंगाई जलपान आओ समझी जी टंका खेपू ना कि बर्दाश्त नहीं खे हो बर्दाश्त के गोली खाऊ। ए डॉक्टर साहब के बोले ले रनी है अभी ले ना आइले कहां रह गइले? डॉक्टर साहब के काय बोलाता हूं आज ने बुए तो भैंस के सुई दे बहुत से ना लागत तो ना बा चलो तोलत बा ना साला कम से कम देखो कि मैं कम से कम रसगुल्ला उसकुल्ला चापल जजमानवा के घरे पर ना आ गई नी। हां आ तो गइल ही मानी आई बैठी आ गइल बड़ सब पिल्ला सुन लियो सन तो गाड़ ले लियो ए हमार लाड़ ले लियो सब बैठो पर बैठे तो कुर्सी नहीं खे कुर्सी कोनो बात नहीं खे रेलू आ गइल बहन लोग प्रणाम बैठ गई लोग बोला दी दिखाओ खादी ए जरा हो इंतजार करत रहनी। अच्छा ठीक बा बोला दी लेट होता बड़ा रात होता ही जाहू में जानते बढ़ले बन कि कहां आइल बड़ लोग निहरो लतियापुर लेट हो जाई लइका चाप दियो सर ना ठीक पर ठीक कर बबी ए बबी ए छोटकी छिपके लिया नाश्ता लिया ना हित लो खातिर पजी लेके आओ तनी सब बांस में से बजाओ लाल पर सुन कर दादाजी हां लड़की पसंद नहीं किए कम हाइट बा। हां हाइट तो बहुत छोट हुई ए बबी इधर घोटू समझे जी घोटू लो बिस्कुट लो जा बबी दीदी के भेज दियो जगू दादा रसगुल्ला सरवा नहीं के दे दे। चला मोक चूस बा सही बात खाओ तुम धलो खाओ पैकेट में रख ले जो ये सब तो लाड़ा ए समझी ए लइका बड़ा बेक मांगा लिया बानी सब लूट पेले सब मामा बनी ना कॉल करे ता मिठाई देखी आओ थैले नहीं की खाली बिस्कुट को रख ले चुपी लड़की आती है क्या कहीं बुलाई ए बबी
आओ दीदी चल ना तो साला सब छियतरा ही बात तो चल चल चुप चुरा अन को तकले का लाड़ बड़ो लोटा उतारा ए भाभी तनी एक लोटा पानी ले आइबू हमको नहीं कह रहा साथ में तो पिला ए भाभी पानी ना लिया यार तू है ने बैठा तू समझी जी कुछ पूछे के बात तो पूछ भी ए भाभी टोनिया आइटम दीदी का लगा बिना पूछले छोड़ दम का हमार लइका तो भले बकरी चरावला का कहता नहीं बकरी चरावेला कहाँ घर बबी निवरा लतियालपुर बाहर गांव के नाम बा तार नाम कथी हो समर की समर की तोनो लइको के नाम गोरका हो दीदी ये तन घर खाना ना देखे सब छियतरा बार कर जो ठीक बात तो भेज दी पूछे के बा नाम को बोल लागो चलो नंबर ने दिए चंका दीदी आइला चलो चलो तो बोल रही कहाँ बात बा लड़की पसंद भी है ठीक बा लड़की तो पसंद भी आ तो कहल जा दान दहेज के बात केतरा होई देखा तानी तो हो जाता तो हम फोन करत तानी ठीक बा मैं तो जय सिया राम प्रणाम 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 रे बाबू ले जा सन ए दीदी मैंने पिकलो पे वो कहां तुम गिर गई जा जाय दे हमार बियाह नु तो ते जूता चोरे तो ढेर मिली दीदी तोरे भतार के राडे में देखलो बड़ी कैसन का होला दीदी हम जाते हैं घास घर जाते जो नहीं रह जाइए दादा ही पैसे खो दे जो हम एकला बढ़ियो कथी करी हम चलते हैं सपना सुन इस साला कोनी बकरी चरा जाएगा तो बकरी एकदम खेत में छोड़ देलबा पूरा बकरी चल गई बसन घाट में लेके चल गई बसन पूरा ए कहां बनी निकल जल्दी से घर में से ए साला निकल सुना जल्दी निकल घर में से काला चिल्लात रहलन का हो कौन है गजन कइले रहलो ला हमर पकड़ जा बियाह शादी झाट नहीं करो साला अब के देखो को नहीं आई आ कह तो देखो की कर बियाह हमार नहीं करो कोची चिल्लात रहल लइकवा पर गिरदारी एक दिन में घरे में तो काम हम सब बकरी होने कौन कौन लेके चल गए झाट ढाट में पूरा घुसा देले बड़ा सा अच्छा समझाओ लगा ना कोई हुका जइयो का लइके के मुंह लागल रहल पुछबा का दहेज में मंगला हन बताइयो अरे भाई कथी कथी मंगला हो दहेज में तारा काहे बताइयो सब लोग गांव में प्रचार कर देबो तू यही से त लइको दुगो सुनावला सतारा के जा तो भाई ढेर बोलता कि ना छोड़ दे ओ गिरधारी भाई छोड़ दे लइकवा के ओ गिरधारी बाबू केने बाड़ू हो तार भातरा हो मारते मारते ले गल लइकवा के तारा जा केने लगनिया हो होने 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 और की केने मरे पानी नहीं ना पीबे करे ई सब तीने खाली घर ही में रहती है बैठला बैठला किसा सुने बड़ी पानी जाओ गा मुंह पी लो आ जा मिर्ग ले माई का जा जा ए माई रे ए माई मुंह पियाते बड़ी तो दइए जाता ते के रे जाय दे माई जाय दे भातार हमारा आइडन मातर जाय दे दे दिए माई पैसे कहां से आई रे बाबूजी भैंसा बकरिया बेच दियो का हो दुआर पर रख के ई तो बात सोची बा हाय दादा काय ना तो तुमको खाना खुशी में का भइल बा हो गाय भैंस सब बिचावली सो हां भातार का राडर मिली हाय बाप हमरा का मातला सर बाबूजी गाय भैंस हम ना बेचाई उठ जा दे हम भातार का राडर राजी है बाबूजी उठी उठी चलो ना का जाय दो राइडर तो किनबे करी कोनो हालत में हाय बाप जा बाबूजी नहीं रे राजो ना कि नहीं भाई ओ ना था